अरे भाभी, छोरा रो पोतरियो बीजो तो बदली नी करनो, कठी मुतरियो तो कोनी छोरो? मैं क्यो देख ने पे आऊं। बाई जी, 1 घंटो वियो सोरो अतरो रोयो जण तो थे आया कोनी। ने अबे को मुतरियो ने, संडास गयो तो अन पछे सोरो रह ही कोनी रियो तो को ठा पेट दुखणो आयो जको कितो रोयो। हेला पाड़िया थोने, थोने को आवाज कोनी आई। हाँ भाभी, मन लागे आंख लागी वई। कोई नी, अबे कोई काम कोनी, भलो ही जाओ। हाँ, नी, अठीस ऊभी हूँ मैं, थोरो काम वे तो बता दो, मैं तो ऊभी हूँ, कोई नी। ठो होएगी डकण, कोई ठो कीकण ठो पड़े, लाडू बारे काढूं नी, दौड़ी उड़ी आवे। यूं तो कोई काम तो करे कोनी। नोम री आईगी अठे भाभी रे जापो करावा आई। अरे जापो करावा आई के भाभी रे जापा रा लाडू पूरा करावा आई? अरे डोला आंख्या काढे ने अठे देखी री मारे लाडू रे माथे, नी दऊं तो ही नजर नोक दई। एड़ी केड़ी खादूकड़ी लुगाई है। ए नी दऊं तो नजर नोक दई, मारो ही पेट दुखी। अगर बड़ा तो दऊं पो। लो बाई जी, ओ लाडू खा लो। भाभी, मन तो अतरो शौक ही कोनी, इतो कोई भावे कोनी मने। अब थे खा रिया तो वा दो जको मैं पो खाऊं। बींदणी, कीकण हो, छोरो हावळ है के? हाँ, हाँ, काकी सा, हावळ है। अतरी बैठी मती रे, कमर दुखी पछे, हुई जा अबे। ने थार हऊ को लाडू बीजा कीधा के नी कीधा? खाईजे, अबे खाईजे, काम आई। हाँ, नी तो पछे नी हाडका दुखी ने, अबे थोन ठा नी पड़े, जवानी में पछे ठा पड़ी। अन वास्ते कहूँ दबाई ने टेकजे। अरे कोई कहूँ काकी सा, आई नी मारी नणंद जापो करावा ने। मैं तो नाईस कियो तो हऊजी ने बुलावा री कोई जरूरत कोनी, काम धंधा तो कोई करे कोनी, ने लाडू ज्यूं ही बारे निकालूं डब्बा मूं ज्यूं ही आई ने टपक जावे। एक तार मीनकी वे ज्यूं देखी, डाकण वे ज्यूं, मन तो भाई ए बी आवे, पछे वने देणो पड़े लाडू। यूं तो खाऊं हूँ, बाकी आधा तो वाईस पा खाई दे, मारे को आंगे आई। आगो मन तो अतरो है कोनी, बाकी तो अबे नी, अन टाइम खाओ जणे काम आवे नी, मा मम्मी घणो ही केवे, जणू पछे दोरा होरा उतारूं मैं तो। ए, वा तो थारे हऊ माथे गी है, थारी हऊ का कम खादोकड़ी है, दोई एनी खादोकड़ी है मां न बेटियो। कई कहूँ काकी सा, सोरो रात रान इतो रोवे, जणे तो आई ने यूं नी केवे के लो भाभी सा थोड़ीक देर मैं ही पो राखूं के थे घणी देर बैठा मती रो के, हैं थे आराम करो के, दंदराक बीजो के, हणियो रे अणहणियो कर दई, ने अटनू जाए ने वटनू जाए ने कणी कणी तो ने नाटक करे ने नींद आई जाए। भाई सोरो अतरो रोवे ने था पाकती ने थो नींद कीकण आवे? हैं? थोड़ो घणी तो आवाज आवे, भले आड़े बस का कुंभकर्ण तो हो कोनी, बाकी यूं नी आवे नेड़ा। और काम तो कोई कोनी करे, खाली नोम में आईगी अठे के जापो करावा आई, जापो करावा आई। का ना जापो करावा आई, थोड़ो घणो तो काम करनो सीजे। थे ईज बताओ, देखो काकी सा, नी काली सन छोरा रे नी, वे आया कोनी ता मालिश करा वाला, जको लई सु पूरा दन सोरा नी मालिश कीधी, नी कोई हिनोन कराया। अब देखो, ने दादी ने भुआयो ने यूं ही, वेर के एक मो जापा करावा आया, ने मो टाबरो रो काम कराने आया, ने को काम करो थे? कोई सोरा ने कोई नी, पोतरी कोई बदली करे ने हेंग काम मैं करूँ। ने खाली एक लाडू खावार ध्यान राखे, ने वो लपलपियो थोड़ो वणाई दे मारी हऊ, घी तो उनमें हाँ थोड़ो नोके है, बाकी वो ही वन में वो देवा ना आवे मां नणंद, जको अटे रोटो ऊभी रे, एक तार, ए भाई, मैं के थोड़ी घणी तो थोने हरम है के नी है, हैं? यूं को करो भाई, ये कोई खावे तो वनन कोई यूं एक तार देखीजे के जावीजे कोनी बारे, पछे को करूं, देणो पड़े वो ही वने। ए थुई वेंडी है, रख देणो आगो, केनो पछे खाऊं। वा थे जाओ ने कोई काम भलाई देणो, कहो लेने आवो ने वो लेने आवो ने, वा वटने जाए जटे फटाफट सेप देणो, देवे है वने, जण पछे थारे को आई, हैं? वो अतरो अकलार रही जो वो को काम में आई। अन टाइम तू घणो कोनी, होश न कोनी, थारो होश। हाँ, पछे नी बुढ़ापा में थू दक पाई। हाँ, बीजो ना बे न्याल करे ने, हाँ, कनी कोई खवाणना नी, तू खाई लेना, कोई नी वे देखे सो देखती। हाँ, आगी लाजो मन ने जाई। काकी सा, मन तो भावे कोनी कोई यूं एक तार देखे ने कीकण भाई जावे पोने, फिर देणो ही पड़े आगो, मन में आई जाए आगो, थोड़ो वक्त दो आगो, आगो बड़ा दो। काकी सा थे आया जणे करे ऊबा निसा तो बो। ए नी, ए घरे काम घणो है, मैं के थोड़ा हमाल ने आई जाऊं, जणो आई है, अब जाणो पड़ी, मार तो मोड़ो घणो वे। ठा है काकी सा, काल मां न बेटियों न बेटा न है गनी, वे कोई के जो कमेटी जमाई, ने कोई केवे, आ मारी नणंद, जको के के मैं तो भाभी रे झापो करावा आई जको है नी, मैं तो पोस वेस लेने जाऊं ने, हाँ, कोई न कोई होना री आइटम लेगू ने, मारे यूं करजो, मारे वीटीपी कराजो ने, हाँ, मैं तो काम करन आई जको लेगू इसके झापो करावा आई ने। ए तो पछे आई कां वास्ते, एक तो ई जापा लाडू खावा ने ने आ हीक लेवा आई है। आ कोम करे अठे, अने कोम करा रा लखण वे जणे तो पछे हावरा में भी रहती आ तो। अरे कोम करती वे अठे न पछे हीक मांगती वे तो कोई नी। अठे तो कोई कोम ही कोनी, ले सोरा रो कोई हाल हमाल ही कोनी, खाली ज्यूं डब्बो खोलूं न ज्यूं आवे न के, हाँ भाभी सा, सोरो मुतरियो तो कोनी ने, सोरो संडास तो नी गियो ने, वो रोवतो वे तो मैं पो राखूं ने। अबे वेरे को रोवे, रोवे जणे तो आवी कोनी महीने ओरा में। हाँ, जणे तो बारे फरे दोई माँ बेटियों ने वातों करे ने पंचायतियों करे ने, यूं नी के वण टाइम रे सोरा ने पो लऊं, जणे मैं एकली दोरी वऊं। कहूँ काकी सा, हेंग रात आंख्यों में नींद ही कोनी वे मारे तो। कोई कहूँ, वो छोरो रे रे ने रोवे, रे रे ने रोवे, थोड़ी आंख मळे ने ओ रोवे, थोड़ी आंख मळे ने ओ रोवे। अब को करूँ, थोड़ी घणी तो मारे हऊ राखती वे, के मारे नणंद राखते वे, तो थोड़ी मैं नींद लऊं के, बाकी मारे तो कोठे दोई अनी माँ बेटियों हुवे भी एक अन पाड़े ने एक अन पाड़े मोसो ढाल ने, बाकी नी रात रा उठे कोनी बई, ए कोई ठा किकण नींद आवे एड़ी, सोरो रोवे जको कोई थोड़ी घणी दिए ही कोनी आवे। ए, वे तो जाण करने हुती रे, ठा है के उठो तो कटी राखणो पड़ी। अबे थू अतरी बैठी मती रे, कमर दूखी। हाँ, ने थू तो यूं करना, ठईस नी पड़ा देणा ने सोने सोने खाई लेणा लाडू। नी वे तो होय अनी उठे ने नी आडो बंद कर देणो। जको कोई आवे न कोई बात, महीनो आगळ ही दे देणी, ने लाडू बीजो खाई ने पछे ईस आडो खोलणो। हाँ काकी सा, ओ बढ़िया है। अबे देखूं वा किकण आवे लाडू खावा ने। मैं तो आडो बंद करूं, हेटी कुंडी बंद कर ने पछे मैं लाडू खाऊं। वा मैं जाऊं, अबे मारे काम घणो है, ध्यान राखजे छोरा रो, ने थू एनी आराम करजे। बी मारे हऊजी रो फोन आयो जो अबे मने हावरे जाणो पड़ी। हऊजी रो फोन आयो जणो के अबे लाडू खावा नी मिले जको अबे नाटनो है, काम करनो पड़े खाली। बींदणी अबे आ देख जापो करावा आई, थारे अठे आई काम कीधो, जको अबे अने बढ़िया हीक देणी है, जो एक होना री वीटी ने पोस वेस काढो पा। सासू जी, होना री वीटी वेरे कने चीजे? काम धंधो तो कोई कीधो कोनी ने हीक चीजे इन्होंने। सासू जी, यूं कहूं के अबे मनु कां वास्ते थे पूछण आया हो? थोर कमेटी बैठ गई, थोर तो हैंग फैसला वे गया, अबे होना री वीटी देणी है, कोई देणा है, कतरा वेस देणा है, जे अबे मने कोई को दो थे थोरे। ऐसी मारे रोक्योड़ा तो कोई रुको कोनी, थोर देणो वे जको थे देवस। मैं तो हुआ ने आडी नी दऊं, थोर देणो वे जको दो। मैं क्यों बींदणी ने पूछो पो एक वगत। अब भाभी छोरा रो ध्यान राखजो, मैं तो मारे जाऊं मारे हावरे। बींदणी अबे आ जापो करावा आई है, तो यूं करे नी, थारे वन लाडू में कतराक लाडू पड़िया है, जको नी हात आठ एक लाडू अने बांध दे नी भाता में। सासू जी, अबे चार पांच लाडू इस वसिया है, वसाया कटे अतरा जको। खाऊं खाऊं करने अबे लाडू हैंग लेन जाई। दो एक लाडू पा घाल अने। लागे हैंग लाडू खत्म करनी जावा रो विचार इनरो। हाँ तो सासू जी दो पा अन मूं दो लाडू। मारी नणंद तो आई जापो करावा नी, जापो खावा ने। अबे कोई है के घणो बोलीजे कोनी जको अबे फटाफट वीडियो ने लाइक करो ने कमेंट करो, आगे ती आगे शेयर करो ने थोड़ो आराम करूं मैं ही अबे।